छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह ट्रांसजेंडर मन ल दिहिस बड़का सौगात। प्रदेश के ट्रांसजेंडर परीक्षार्थी नियमित स्वाध्यायी ल 10वीं 12वीं बोर्ड के नइ देना पड़य परीक्षा शुल्क। राज्य के 12 समुदाय मन ल आदिवासी घोषित करे जाय के केंद्र के निर्णय के बाद भाजपा कांग्रेस के बीच अब श्रेय लेहे के मचिस होड़। पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह एला अपन कोशिश के बताइस परिणाम। त सीएम भूपेश कहिस, कांग्रेस सरकार के लगातार कोशिश के हे नतीजा। विधानसभा नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल बिलासपुर म कांग्रेस ऊपर हमला बोलत प्रदेश प्रभारी पीएल पुनिया के दौरा ऊपर कसिस तंज। कहिस, छत्तीसगढ़ म 3.75 साल से घूमत हे पुनिया, लेकिन कांग्रेस के होवत हे दुर्गति। पुनिया पहिली अपन घर करय ठीक। छत्तीसगढ़ के 12 जाति समुदाय ल अनुसूचित जनजाति के सूची म शामिल करे जाय म छिड़े सियासत के बीच पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह के पीएम मोदी ल लिखे गए चिट्ठी ऊपर उठिस सवाल। कांग्रेस कहिस, बीजेपी बर आदिवासी सिर्फ वोट बैंक। कोरबा दीपका थाना क्षेत्र के ग्राम मांगामार म एक महिला ह बीते रात अपन दू मासूम लइकन संग कुआं म कूद के दिहिस जान। बिहनिया तीनों के शव देख ग्रामीण मन पुलिस ल दिहिन सूचना। परिजन के मुताबिक, महिला के मानसिक स्थिति पाछू कुछ दिन ले नइ रहिस ठीक। कबीरधाम के सुदूर नक्सल प्रभावित गांव दलदली म घर के बाड़ी म खेलत 2.5 बछर नोनी के मधुमक्खी के काटे ले होइस मौत। साथ ही सात अन्य लोगन होइन घायल। घायल मन ल इलाज बर स्वास्थ्य केंद्र म कराए गइस भर्ती। मुंगेली सरगांव कना नेशनल हाईवे म होइस दर्दनाक हादसा। लोहा से भरे खड़े ट्रक ल कोयला से भरे ट्रक ह मारिस टक्कर। कोयला के ट्रक म लगिस आगी। हादसा म कोयला ट्रक के ड्राइवर के जिंदा जल के होइस मौत। कोरबा कटघोरा वन मंडल म गुरुवार संझा सड़क पार करत पुल के गड्ढा म फंसिस एक नन्हा हाथी। बचाए बर हाथी के दल होइस जमा, जेकर कारण नेशनल हाईवे 3 घंटा रहिस जाम। वन विभाग के टीम नन्हा हाथी के करिस सफल रेस्क्यू। धमतरी मगरलोड विकासखंड के मेघा से मोहदी मार्ग म पुल के नीचे मिलिस खून से लथपथ लाश। मृतक हीराधर साहू करेली छोटी गांव के रहइया, जेन नगरी छिपली कॉलेज म अतिथि सहायक प्राध्यापक के रूप म रहिस पदस्थ। हत्या के आशंका ले परिजन जांच के करिस मांग।